सोच भी नहीं सकता। और कुछ चूतिया कलाकारां के बारे में मैं बात करूंगा। तो ऐसे दो कलाकार जिनके मन्नै नाम तो के लेवां, नाम लेण की तो इतनी उनकी औकात नहीं के अपने मुंह तै उनका नाम लेवां। वो कलाकार नहीं है, वो साले कुत्ते हैं, मैं तो न्यू कहूंगा। वहां पे भी नहीं पाए, तेरहवीं पे भी नहीं आए। कलाकार की इज्जत नहीं कर सकता ना, तू बाल भी नहीं है, तू कुत्ता है, ठीक है। इन आदमियां का पब्लिकली बहिष्कार करो, पब्लिकली बहिष्कार करो। जड़ै साले फेटैं उड़ै साले लठ मारो, रोड़े मारो, किम्मे मारो। ये आदमी असल तो इनका तो बहिष्कार तो इनका राम नै कर रख्या है। आड़े है प्रोग्राम इनका। Sharma Vikas is watching. Manish Mast is watching. Ram राम भाई जी, राम राम। मलंग शर्मा, राम राम भाई, राम राम। जय बाबा जी भाई। संदीप पंडित, रविंद्र राठी, राम राम भाई जी, राम राम। जय बाबा जी भाई। राजकुमार बसाऊ, राम राम दादा, राम राम भाई। संदीप राणा, अजय कौल। राजू, बढ़िया भाई, अपनी सुनाओ, ठीक ठाक हो? क्या हाल है भाई? बढ़िया भाई, बढ़िया। भाई, सारे साथी जुड़ लो और शेयर कर दो भाई। आज थोड़ा सा एक ऐसे मैटर पे बातचीत करने का जी कर रहा है कि जिसने परेशान कर रखा, थोड़ा दिल को ठेस पहुंची, दिल दुखा। और राम राम भाई जी, राम राम। वशिष्ठ लाठ, राम राम भाई, राम राम। भाई देखो, आप सभी को पता ही है, हमारे बीच में हमारे बड़े भाई, बड़े सीनियर आर्टिस्ट राजू भाई नहीं रहे। और बहुत सारे हिट गाने दिए उन्होंने हरियाणा को, इतने बड़े बड़े हिट गाने दिए, इतने बड़े बड़े हिट गाने दिए कि कुछ सोच भी नहीं सकता। और कुछ चूतिया कलाकारां के बारे में मैं बात करूंगा। जो लोग कदे, मतलब, जड़ै वो गाया करते हैं, उड़ै सा भी नहीं लगा सकते। और वो लोग न्यू कहवैं हैं कि भाई, कोई कहवै है भाई, कोई सरकार में बड़े पद पे है, बड़े राजाओं के पास रहते हैं भाई। और कुछ एक कलाकार न्यू कहवैं भाई, हम तो खानदानी आशीर्वाद लेकर पैदा हो रहे हैं, म्हारे बाप दादे गाया करते, म्हारे बाप दादे, म्हारा बाप बहुत बड़ा सुपरस्टार होया करता, और उसकी हम भी इज्जत करया करते भाई, उस सुपरस्टार की हम भी इज्जत करया करते, आज भी करां थे, लेकिन ईब तै इज्जत करनी हमने कर दी बंद। क्योंकि जो आदमी अपनी औलाद को ये नहीं सिखा सकता कि एक परिवार, कलाकार साथियां का एक परिवार हो है और उस परिवार में कोई सुख दुख आ जाए ना, तो सुख में तो ना भी जाया जावे, ब्याह शादी में तो ना भी जाया जावे, लेकिन दुख में जरूर जाना चाहिए। तो ऐसे दो कलाकार जिनके मन्नै नाम तो के लेवां, नाम लेण की तो इतनी उनकी औकात नहीं के अपने मुंह तै उनका नाम लेवां, लेकिन गलत लग्या कि भाई उन लोगों ने, वो लोग ब्लॉग बनाने में बिजी हैं, एक भाई ने तो चिट्ठी भेज दी, लेटर भेज दिया तेरहमी पे, जैसे कि वो प्रधानमंत्री है। उसने चिट्ठी भेज दी कि राजू भाई, कि भाई देखो, सारे कलाकार पहुंचे, मेरे ख्याल से हरियाणा के लगभग कलाकार पहुंचे थे भाई के निधन पे। भाई जिसने दुख था, जिसकी फील थी, वो गए, उनने नहीं होगी। उसके बाद फिर एक दिन हिसार में सारे कलाकार, सारे कंपनी वाले इकट्ठे हुए। वहां पे भी वो दोनों, वो कलाकार नहीं, वो साले कुत्ते हैं, मैं तो न्यू कहूंगा। वहां पे भी नहीं पाए, तेरहमी पे भी नहीं आए। तो चलो, आदमी ने एक दिन काम हो सके, दो दिन काम हो सके, तीन दिन काम हो सके, चलो उन तीनों दिन हो सके मैं बिजी हूँ, उसके बीच में उनके परिवार पे जा सके थे यार। इतने बड़े सुपरस्टार तो नहीं है कि भाई, मतलब है, इतना बड़ा सितारा हरियाणा का चला गया भाई। कल ने सब ने जाना है मेरे भाई, सब ने जाना है, कोई अजर अमर थोड़ी लिखवा कर है, मरना जीना तो सब का है। और वीडियो ने शेयर करो भाई, पब्लिक ने बेरा लागना चाहिए कितने गिरे हुए लोग हैं, कितने और इतने गिरे हुए लोग सरकारां में बैठे हैं भाई, उन सरकारां का भी क्या होगा, मैं तो न्यू कहूंगा। भाई सिद्धू मूसेवाला गुजरा था, सिद्धू मूसेवाला गुजरण पे भगवंत मान वहां का मुख्यमंत्री, उसको वो एक कलाकार होने के नाते गया, उसको मुख्यमंत्री के नाते गया, उस परिवार के घरां गया। लेकिन म्हारे तो यहाँ छोटे मोटे, तो भाई वही बात है, मूसा ने पागी हल्दी गांठ, मूसा पंसारी बन बैठा। उसने एक छोटी मोटी पॉलिटिकल जॉब के मिल गई, और न्यू अपना आप ने खुद एक सब कुछ मानने लग गया। मैं न्यू बाल नहीं मानदा भाई, सुन ले तने, मैं बाल नहीं मानदा। अगर तू एक कलाकार की इज्जत नहीं कर सकता ना, तू बाल भी नहीं है, तू कुत्ता है, ठीक है। साले तू लेटर भेजा है तू भाई, हम मतलब लिखित एक लेटर भेजा है कि भाई तू इतना बहुत बड़ा, इतना मतलब तू इतना बड़ा स्टार हो गया कि तेरे पे जाया नहीं गया, तो लेटर भी क्यों भेजा था मेरे भाई? बहुत मान लो उसको और भी नहीं गए हों, लेकिन अपना आप ने वहां भी न्यू दिखा रहा है, मैं बहुत बड़ी तोप हो गया, ये सारे छोटे मोटे कलाकार सब मेरे नीचे। तू बाल भी नहीं, तेरे जितने सारी उम्र के जितने गाने के व्यू है ना, उतने तो एक गाने के व्यू उस तै फालतू पा जाएंगे राजू भाई के। और तू तो नहीं, तेरे तम दोनों कलाकार जिनती मैं कहने लाग रहा हूँ, पब्लिक भी समझण लाग रही है, थारे दोनों कलाकारां के इकट्ठे करके इतने व्यू कोनी जितने एक के पा जाए राजू के, ठीक है। तो मेरे भाई, हमारी परिवार से एक सदस्य गया है, हमारे कलाकार परिवार से, और बड़ा दुख होया। और एक बात और बताऊं भाई, मैंने न्यू बताऊं मैं तमने के ये तो दुख का समय था। मेरे खुशी थी भाई, मेरे बेटा होया था। मन्ने ये दो कलाकार छोड़े थे जो इनवाइट नहीं करे भाई, क्योंकि मन्ने न्यू बेरा था ये किसी के दुख में नहीं जा सकते ना। मन्ने पहले भी बेरा था ये किसी के सुख दुख के साथी नहीं है, तो इनका हक भी नहीं बनता कि इन्हें हम खुशी में ही बुलावां। तो मेरे भाई, इन आदमियां का पब्लिकली बहिष्कार करो, पब्लिकली बहिष्कार करो। जड़े साले फेटे उड़े साले लठ मारो, रोड़े मारो, किम्मे मारो। ये आदमी असल तो इनका तो बहिष्कार तो इनका राम ने कर रखा है, प्रभु की दया से सही हो रहा है। मेरे भाई घरां बैठे हैं सारे, खाली हैं। दोनों कुत्तों के पास मैंने रात को फोन किया था और वो उनको पता भी है, वो समझ भी सकते हैं। दोनों को रात को मैंने फोन किया था। मैं ये नहीं चाह रहा था कि मैं पब्लिकली ये बात आके बोलूं। मन्ने फोन करया था उन धोरे कल रात को कि मैं पूछूं रे कमीणो, गंदो इंसान, तम इंसान हो, तम कुत्ते हो, तमने कम से कम इतनी तो समझ होनी चाहिए कि भाई किसी के सुख दुख में शरीक हो जा। के मजबूरी थी भाई तम नहीं जा पाए, और नहीं जा पाए तो कम से कम इतना तो कर ले मेरे भाई। उस दिन राजू पंजाबी गुजरा है, उस दिन तू व्लॉग में बिजी है, उस तै अगले दिन भी व्लॉग में बिजी है, तू अपने व्लॉग बनाने लग रहा है, रील बनाने लग रहा है। अरे कम से कम एक पोस्ट नहीं कर सकता इंस्टाग्राम पे, फेसबुक पे, तो मेरे भाई कम से कम इस सोशल मीडिया में थोड़ा शांत तो कर ले। बुलानी पड़ेगी, वो तो बच जाए। अगर एक पोस्ट नहीं कर सकता तो इसने शांत तो कर ले, दो दिन, चार दिन। ब्लॉग में बिजी हैं लोग। मेरे भाई, अजर अमर कोई नहीं अड़ै। आग लाग गी होगी जमा, नीचे बाल भी जल गए होंगे मेरी बात सुन सुन के, लेकिन सच्चाई है, मरना सब नै मेरे भाई। सबके घर में सुख दुख होणे हैं। कोई आड़ै सदा की कोनी लिखवा के आ रहा। इनके पास मैंने फोन करा मेरे भाई, भाइयों, जितने भी भाई जुड़ रहे हैं, मैंने इनके पास रात को फोन करा कि कम से कम पब्लिकली ये बात बोलण तै पहले एक बार इन तै पूछ लिया जाओ, उसका कोई मजबूरी हो। इनने फोन कोनी उठाए रात नै, उसके बाद इनने उल्टा कॉल भी नहीं करा, फोन भी नहीं करा, उल्टा मेरे पास फोन भी नहीं आया कि भाई क्यों फोन करा था। कमेंट में आण लग रहे हैं नाम, कोई दिक्कत नहीं है, जिसनै ना नाम बेरा हो पढ़ लियो और सबनै बेरा लाग जाएगा। ऐसे गंदे इंसान, ऐसे गंदे आदमियों का जो है असल तो भगवान अपना आप देख लेगा मेरे भाई, और देख भी रखा है। तो भाई, ये बात थोड़ी चसक सी दिल में बन रही थी 2-3 दिन तै। तो मैंने बोल दी। उनके चाहने वाले नै बुरी भी लग सके, लेकिन राजू तै ऊपर कलाकार थारी 50 पीढ़ियां में पैदा नहीं हो सकता मेरे भाई। लिख के बोलूँ या बात, अनुगार बामण का बोल्या, खात्या छोल्या। इस बात नै गांठ बांध लियो, थारी 50 पीढ़ियां में भी इसा कलाकार नहीं पैदा हो सकता। अर बहम हो, थारे बरग्यां बहम तो मैं भी काढ दूंगा, अर काढ भी रख्या है। राजू तो बहुत बड़ी चीज है कलाकारी में, किसियां बड़ भी। अर मेरे भाई, कदे न्यू सोचदा हो, अक प्रशासन में मैं उड़ै बैठा हूँ, उड़ै बैठा हूँ और मैं न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा, मासूम तै टकराण की कोशिश करेगा ना, दिक्कत होगी मेरे भाई, खून हालेंगे। ध्यान रखिए इस बात का, क्योंकि मन्नै न्यू बेरा तू कितना गिर सके है, क्योंकि तेरे साथ है ना मेरा बहुत टाइम गुजरा है, ठीक है। मन्नै बेरा तू किस औकात तक के के कर सके, तू केड़ी खातर के प्लानिंग कर सके है, मन्नै बेरा है। तू हर्षिका खातर के प्लानिंग कर सके है, किस किस खातर के के प्लानिंग कर सके, मन्नै बेरा है। मेरे खातर भी करेगा तू, लेकिन कोशिश करेगा ना, करके देख लिए, दिक्कत होगी मेरे भाई तन्नै। औकात हो ने जिस दिन, उस दिन फोन पे बात करिए, ठीक है। भाई, शेयर कर दो इस वीडियो नै, पुहचाओ उन दोनों हरामखोर जो कलाकार को है ना, अपने आप नै जो कलंकार हैं। और मैं तो मेरे भाई, मतलब, इतने नकली आदमी सरकार गेल जुड़ रहे हैं, मैं तो सरकार के भी न्यू मानूं उल्टे लाग रहे हैं। इतने नकली आदमी, हद है यार। इंसानियत, जिसमें इंसानियत है नहीं हो, के मतलब के भला करेगा वो, के कलाकारां भला करेगा, किसका के करेगा वो? तो मेरे भाई, ये बात कहनी थी आपां नै तो, और अपने पे कौन रुकेगा भाई, जमा साची बात कहे बिना। और जो भाई जुड़े हैं, पूरी लाइव सुन लियो भाई, समझ में आ जाएगी आपां किस किस तै के कह रखी है। और भाई किमे तकलीफ हो तो आमी सामी आके टकरा लियो, फोन कर लियो, नंबर दोनों दो रहे हैं। ठीक है भाई, सारे भाई शेयर कर दो इस वीडियो नै, पुहचाओ उन धोरै, बेरा लाग उननै। और इनका पब्लिकली बहिष्कार करो यार, ऐसे गंदे लोगों का, ऐसे गंदे इंसान जो, अरे चलो म्हारे बरगे हैं भाई, म्हारे बरगे तो बहुत लोगां नै तकलीफ है भाई, सब गेल बेरा नहीं कितने लोगां गेल जूत बाज रहा, कितने कलाकारां गेल जूत बाज रहा है भाई। म्हारा तो भाई चलो सुख दुख में कोई आ जा, कोई ना आवे भाई। अरे राजू बरगा हीरा आदमी, उसका तो किसे के रोला ही कोनी था। अरे हरामखोर एक आदमी है भाई, जो कलाकार उसने न्यू कहण जा सके है, हिसार स्पेशल तेल फूक के घर तै अर कवाड़ खुलवा के सिर्फ राजू ती न्यू कह सके है कि तेरी मेरे तै जले है। तू जब उड़ै नू कहण जा सकै है, तो तू उसके दाग पे कोन जा सकै था के? दाग पे नहीं जा पाया, तो वैसे तू उनके घरां नहीं बैठका सकै था के? हैं, तू मुख्यमंत्री हो गया बहनचोद, जो तू नू कहेगा, तू अपने लेटर भेजेगा, अक मैं दुख व्यक्त है मुझे, मैं दुख व्यक्त करता हूँ राजू भाई की मौत पे, तू लेटर भेजेगा, मतलब तू इतना बड़ा हो गया के? तू बाल भी कोनी, रूंग भी नहीं तू उसका, समझ गया? तू नीच है कुत्ते, नीच है, नीच रहेगा और नीचे है तू। और मेरी पूरी वीडियो देखिए, फिर तेरी जलेगी। ठीक है भाई, राम राम। इस वीडियो ने करियो शेयर और बताइयो उनकी के औकात है। सामाजिक बहिष्कार करो हरामजादा का। राम राम भाई, जय बाबा जी, जय माता जी, सारे भाइयां ने जय श्री राम। भगवान सबने खुश रखे भाई, सबके घर में शांति रखे। राम राम भाई।